हमरेच मन के महतारी मन काबर कलपत हे? परसों दिन के घटना हे, एक 55 वर्ष के बुजुर्ग महिला, उदासा साहू ओकर नाम, वो हा मंडी में रेजा कुली के काम करय, ओकर ऊपर झूठा चोरी के आरोप लगा के ओला बाल खींच के, जैसे आप दुशासन ला देखे हो ना, कैसे द्रौपदी ला बाल खींच के गिराय रिहिसे, एकदम सेम, एकदम सेम टू वही हाल में वो महतारी ला जमीन में गिल्ला गिल्ला के ऐसे खींच के मारे गए हे। लेकिन फिर भी भाजपा कांग्रेस के छत्तीसगढ़िया मन ला कोई तकलीफ नहीं। काबर? काबर कि ओमन दिल्ली के इशारा में, ओमन अगर छत्तीसगढ़िया के आवाज उठाही तो ओला पार्षद के टिकट, ओला विधायक के टिकट। वो लड़ाई ला लड़े बर मैं स्वयं गए हों, वो अपराधी ला उठवाए हों, थाना में मार भी खिलवाए हों, लेकिन हमर महतारी बर कोई भाजपा कांग्रेस के नेता के फोन नहीं आइस। लेकिन वो बदमाश टूरा जे हमर महतारी ला घिल्ला घिल्ला के मारे रिहिसे, ओला फोन आगे छुड़वाए बर, वो बंदा सुबेरे पकड़ाइस हे और शाम को आजाद से घूमत हे। आज फिर हमर एक महतारी के चरित्र के हत्या होगे, ओकर आत्मसम्मान के हत्या होगे। वो बेचारी हा 3 दिन होगे मार खाए, जे मंडी में जाके 200-250 रुपए रोजी कमात रिहिसे, वो वहां जा नहीं सकत हे। मैं पूछेंव, "ते काबर नहीं जात हस?" बोलथे, "बाबू, मोला लाज।" कोन आवाज उठाही इंखर मन के? कोन हमर महतारी मन के आवाज बनही? हमन जब आवाज उठाथन तो हमन ला हिंदू विरोधी, देश विरोधी, भारत देश को बांटने वाला कथे।